चाहे उसमें जेर हो। वा रे वा। अनिल। हाव। सुंदर असो भजन बोली नीलाबाई। आचो बोली। लोकूर कळजो जितलीदी। शाबास। हा। तू जिता। म जिती पण शेवटी बाई छे। हा। भावना गोळी लोक बगम पटके दे। पण पडी कोनी। पण आब पडच मात्र। नक्की? हा? उद्धव ठाकरे हाते लुणो द्यावा इच्छुनी रे। पिसा नाको एकनाथ शिंदे। हा। येवन भिया केरी। हा, हा, हा। देवेंद्र फडणवीस मारती वचे हात। हा, कारण मोदी ऊच छ। शाबास। पण ते लोक मोदी बदले नाही। हा, हा। येतून कसं भजन तर भोकणी भाकणी। ते काय भजन बोली काय? काय की? तोरी भजन बोलेर काम छेनी। ओर खातो अलग, मोर खातो अलग। तो देईनी। कशाला द्यायचं सांग ना? का? तो तार घराला पिसा दच। दच। असो भीक मागायचा आणि बाहेर कमाई खाऊनी मग। हा। स्वतः मेहनत करू। मग मग बाहेर कमाई खावा, हनुमान देवळे सोयवा। हेटमुंडी घाल माटी खाऊ शकतो, हेटमुंडी घाल माटी खाऊ नी। कमी असतो। डेरी गेली माटी खाऊ। लबाडी। हा, हा। लबाडी। तीन वेळा, तीन वेळा बमकाना की तोरण ले। करोज वर। कारण हा। भजन सांभळ। सांभळ। बाई सुंदर पॉइंट मेलगीच। काही रा। नायके साहेबेरी बेटी या। मन काही कमी छेनी। तोन कमी छेनी? आजी? मनेच मालम छे तोन काही कमी छे। अजून काही मालम? काही छेनी रे। डायरेक्ट कतरा पॉइंट हवा सावज। ही फक्त हवा फुकेवाळेन मालम। बाई पेशेवाळेन काही मालम। वा रे खोडिया। टायर कतरा पॉइंट यायचं? 45 चावचं, 35 चावचं। वा रे वा। पण वच्चेचा टायर कतरी चाव ट्रॅक्टर रे। वो काय आवडी बोडी मशीन ती भराई नी। और अशा घुटकाचा। वो घुटका टाईट व्हायचा, हवा खूपच भरू लागायचं। आणि मशीन बी असं चालू भरेल। हा। अरे वा। आकाश। छोरी नानी, हा। मुंडी छेनी, धड छेनी, हात छेनी, टांग छेनी। आणि छोरी पाणीन जारी। महाराज। ये तू भजन सांभळो। तो दासणो कतरा छ? दासेर गरज मतलब तू आणि। काही लबाडी कमी खपकारोच काही? लबाडी छेनी। वो छोरीन धड छेनी, मुंडी छेनी, टांग छेनी, हात छेनी। संगीता बाई सोगण्याती केलो, भली कानी मर जाओ। आपण काय करायचं रे? बोल महाराज, कोण काही मळे रडवा? हा? कोण काही मळे? तीन वेळा फोन लगाय मग। कसे? भेनोई, भेनोई, कशी कशी वाट काय ना? भेनोई छी करन भेनोईच केनी। तीन वेळा साडी दे आहे ते भेने भेने। माते वाचन पेटीने लटारे गे तार माते। पण हनुमत का नाही? काही? पण मग मुंबई गो मग। कसे? हा, पिसा तो तर बापू। हा, वसुदेव भाऊ चव्हाण, पोरसामध्ये 51 रुपया मानधन, बाई वाते वाते बघून पिसा नाही ना, मोजून म्हणाल। हा, एमआय कमानी होता। आणि हाव। परमदन मुंबई गो। कसे? कसे? बाटी काय? करिश्मा कपूर मार साडी। ही संगीता बोली कोणी का गो मुंबई? अरे काही रोईच काही पनवेल ना। करिश्मा कपूर? बस। तार कोण हो? अरे साडीच मारू। काही की कोण? काही की माई? काही केव्हा साहेब? भेनोई काय कस? बाबा कस? बाबा? तू तो घणो पागल छे जायचे। मोदी देवेंद्र फडणवीस आयो समजायन मग। कसे? गळो सडायन छोडीच कोणी। तू अतरा पसंत आव तो? पसंत म्हणजे तू येडो वाटतो तू काही? काळो बूट डांबर तो कारो। ये मत रे गो तू। म्हणजे? काळो छू पण तांडरो कतरा नकराळो छू। हा। एक तरी लोक हसे काय होती? सामळीक बाई भजन। सामळीक बाई भजन। कडक झालं। येतील खडे हले म्हणजे? हा? स्प्रिंग सगळीकडे? अरे गोविंदा सोबत झल्ले गेले नाचेन म्हण नट आहे तू। नाच्या तो ना तू। कोण? तू? नाच्यार बाप। बापरे। तो खानदान नाच्यात काही बाप नाही। हा, हमारे खानदान तर ठीक। मग कोणी करो? तू मैं जाऊन भेज रहा है समझ। देखने क्यों करो? हा? तमे मजा जर लाईव्ह आली। हा, तो तारी आली उपकार। मायाडी मत कर। ई लाय थोडा। कोण? राम छेनी? हा रे। सीता पतो छेनी, पण ढोलकी ठोकरो छ। असे बकम राम कुंवारे बेटे छ। मग कोई तुला? काई? लारेवाळा सदावर कोरोना माई। एक, दी, तीन लोक मार लार ब्रह्मचारी। असे छ। कारण तो बीमारी छ। एंदूरला एंदूर पण सुकारो छु मग। हा। हा, लोकून तीन तीन चार चार एक बेटे छे। मग शोभा नाही। ये दिन केरो छु मग। काई? काई? बाटी खाय रो। करिये रे। ये तो वेगी आव। क्या? रामेर वेगी। अरे वा, थोडं घर छान मत कर। मार तीन वेळा तुट गेली बस। लोक पिन मार देनी। हा। बस कोनी। अरे, हा। कारण भजन काई को? काई रे? आकाशात छे एक वेरी सजन रे। पाणी भर कुंवारी छोरी रे। हा, वो छोरी हात छेनी। वो टांग छेनी। टांग छेनी। धड छेनी। मुंडी छेनी। पायंड्या बसल लायर छ। अरे वा। हा? हा। वा वाडी आकाशेम रे। वीर आकाशी पोवरा पाताळी। वीर आकाशी पोवरा पाताळी। पाताळी पोवऱ्याला नाही दोर। वा। बाई पाणी काढे भराभर। भराभर। छोरीन हात छेनी। आहा। पोवऱ्यान दोर छेनी। छेनी। वावडी आकाशेम छ, पोवरा पाताळेम छ। अरे वा। आता एंडो भजन छ, लोक काय फुकट पिसा दिनेच काय? हीड। हमेन भिया 10,000 चावच। ओती कमी हमार गाडी जायनी रे। तू पडीस रे, तू सुधर। बाबू, तू सुधर हात्या। काय? तू पडतायस मको। भरी गाडी पडतो, काय करायचं? तुट जाय तो कुण भरती करन? तुटगो तो तुटगो। तर दोन भेना कतरी? तीन। भेनोई? चार। एक कती आजी तू? एक मरगोन महाराज। आता कशाने केरो जी मध्ये? आता विचारच करन केरो तू नी। ऊज भेन म्हणतो ना देला को तो। पण गोम छेनी तार नंबर। ऊज केरो छू। गोम छेनी। अनिल? हाव। तांडेम एक मारवाडी मरगो। कतेर तांडो रो? कतेर हाय धाके नी तुरे। का? हाय धाके रो। तांडे मारवाडीच रेनी महाराज पहिलवान। आमार तांडे बरं। मारवाडी मरगो। हाव। रोयेन कोई छेनी मरदा। अरे वा। तंटामुक्ती अध्यक्ष नायक साहेब केवा। हाव। तीन डोकरी निंदाळेन जारी। जारी। त्या बारे तीन डोकरी। हाव। निंदाळेन जारी। जारी। निंदाळेन मजुरी कतरी? 300। डोकरीन पूछे। हा, हा। बाई, निंदाळेन मजुरी? 300। रोयेर 1000 तुझ कला रोयेर। बापरे। रोयेर केन सोपा छेनी रे। हाव रे। अब ई डोकरी रो तू आज मोठा फडकी नाकले। हा, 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 हा। घर की? हा। बाटीन दादरा मेलती नी। अरे वा। डोकरा केरो काय मिळाचं? कसं फरक लागो? पचके। तो काय समज? रोयेन जारीस का? मग आव चुन कला। तोन जमेल कला। रोईसी भाई मिठो दाग कला। हा। भोंगा नाही गळो तारो। अरे वा। मग मस्त रोज कला। हा, हा। मग ते बोलणी नाकली नी। अरे वा। मरो केती मारवाडी मालम छे। छेनी। अरे रे। मारवाडी रे। अहो काय बाई मसाण खाये? चालो नी आंगेशी। काय बाई? मर्दा मसाण खाय म्हणजे पोलीस ठाणे। कशाने मरेन की एवढी? चीफ साहेब का बुटी? हो। काय कोण रोरी? ए वांदर फुकट कोण रोरी कला को, 1000 लेरी। कळंबाम 7000 लेरी करून रोरी कला। वा। फुकटेरच। हा बरं। कमा मेलेच। हा, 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 हा। बुटी काय कोण रोरी? फुकट कोण रोरी कला गो? गाडी आडी विचकाव कसं करू कला गो? पिसाली ती कमी रोरी। वा रे वा। कोण मरा? मालूम नाही कोण मरा आणि कैसा मरा। वो अंग ढाकन रखला आणि हम ढाकन लार रोरी। वा रे वा। नाको गाडी मन मसाण खाई। लेगो पोलीस ठाणे। आदमी कैसा मरा? बीमारी। बीमारी से मरा। वा रे वा। नीचे रखो। रख दिया बोले। एक थोड़ी पलटी मारा। हाँ, मार दिया बोले। वो सोबत पुस्तक। हाँ। म्हैसा सामू 6000। बापरे। ढोलक्या सामू 1 लाख। अरे बापरे। अल्ले सामू 50 लाख। बापो। संगीबाई सामू 3 लाख। हा, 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 हा। वो ढोलक्या सामू 50 लाख। अरे बापरे। शेणच कुण नाको चीफ साहेब? हा। डोकरीनी कुण नाको? एक कर बाई, आपण मजुरी कनाई तस मग तसे अंधारो पडे। आपण मजुरी कनाई तस कला। आणि तक तक करून जमीन डुबे ना हो। हाव। शुक्रवारी सात कुंडे। वा। अहो, शनिवार। संडे। दितवार संडे, सोमवारी सात बारा डुंडे। अरे वा। बोल बोल नंदाच लगे उंडे। डोकरा कर। हा, हा। साहेब, म्हातारीला सोडून द्या, तू आत हो म्हणे. डोकरी क। हा। बुड्ढी बदनाम हो गई, डार्लिंग तेरे। गजब निंदाळे रे। हाव नी। फुकटच काय रो। जवा घोर चिलटा काटे पंखा ना पंखा। काहीच नाही होत। पंखा आम सोयवाळ डोकरी। हा। 3-5 फुट एकच फररो। आटेर पिपा। शियाळ्याविषयी बंदच। हा। आणि हा। डायरा एक डोकरी सोम मंगळवारी परभाती मर। मरगी रे। मस्त निंदाळे रे। आचो निंदाळे। मुद्या रोव लागेल, मुद्या। हो, अरे बाबा। आपण रोरे किंमत, हा। लोक रोरे किंमत। किंमत रे। आणि हा। भाऊ समद 51 रुपया मानधन आज चालू विषय पण। हा, हिम्मत गोपाल चव्हाण बसोला तांडा, भाऊ समद 51 रुपया मानधन आज। हा, किशोर भाऊ चव्हाण राव कळंबा तांडा समद 51 रुपया मानधन आज चालू विषय पर। हा, भीमराव नायक हमारो जुनो कलाकार, हमारो महेश्वर दादा, ये साहेब सामुती 51 रुपया मानधन आज। और अत्यंत बाई चालू विषय सुरुवात। सावित्राबाई विजय चव्हाण, ये बाई सामुती 101 रुपया मानधन आज और अत्यंत बाई चालू विषय सुरुवात। खरे अनिल? हाव। ध्यान रखा। हा, मोतीराम भाऊ चव्हाण ओर सामुती, सॉरी, ज्योतिराम भाऊ चव्हाण, रेवाळो धारोरा, ओर सामुती 101 रुपया मानधन आज और अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। अनिल? हाव। तर भजने पॉइंट कच? ओरी वांग। दिलीप भाऊ चव्हाण रेवाळो धारोरा, ओर सामुती डाल वादन करीन 51 रुपया मानधन आज। बरोबर नी? बाबा? हाव। बाई पॉइंट काई छ? काई बोली वो? काई रे? कुण पाळो, कुण पोसो रे? लडका। लडका। बोले? मत जो। हा, तू देतो सी। हा? रामभाऊ वसराम चव्हाण रेवाळो धारोरा, सॉरी। 51 रुपया तो फक्त कोरे। ई झराक्स घाले का के परती आवाज उचल। हा, ही बाई चालली ती टाइमच छेनी। हा। अरे, हा। तर बाई, याडी बाई हमाल की। काई की? एकलोच पाळो, एकलोच पोसो, जोड लागेस। वा रे वा। धरती आकाशे। जोड। स्त्री पुरुषे। जोड। पशु पक्षी। जोड। कुत्री कुत्रा। जोड। पण कसो लागेस आणि? कसो रे? संसारेर गाडी खेचेवाळ दी लोक। दी लोक छो। या? हा। तमई चावछो। हा। येई चावछो, पण मनक्या विश्वास बाई प्रेणो। बाई विश्वास मनक्या प्रेणो। वन संसार कर। वा रे वा। कधी कधी बाई मनक्या विश्वासच छे। का छे? का छे? वही बात तुम केतो आता। हा, मालम छे नी, आम्ही केतो नी बस। हा? केतो नी। मला काही बोलो, बाई ना। हा। जोडी, आम्ही पटेल, सोय मातो फट फट कर रोज। हा। आणि फोन काय आहे, भेनोई? हॅलो, भेनोई। हा। कन आरे छो तम? किंवीच का रे, तू काळभोर मुंदरी। केम बोल रो? सोड तू। बोल, काय नाव देवा छे? कती कती जीवाळा चाले। हाव। दोन जणा खूपच मस्त बोले। हाव रे। कती कती। हाव। कती कती बोले। हा, हा। बाबा। हाव। छोड, का केरो छू? का रे? ई बेडो भरून बेटी वेरी। कोण? मारी धणी। अरे, कुण, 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 किती राखेल बाई बेडो भरून बेटी वेरी कर? कत छो? हे बनाय कसे बडा आता येते। कत छन आमचे नी गाडी, आपणे काय करे? बेडो भरून छोरी बेटी वेरी। वा रे वा। पण आपणा एन कोण छे? आपणा एन हमेन काही एक हाते टाळी वाजन दिया। वाजे। ई डोकरी की म कोनी को। हा, हा। आपणा एन कोण जावच? आपणा एन तार नंबर लागच महाराज। हा? तार नंबर लागच। मारण लागे खाली छे, पैशावर लाग जाय। हा, हा। तर काय स्वरूपात कोकणी नाही छे। हा, बरं। हा? वा। तुला जरच मग कत कामी येरीस के मला। वच, वच, वच। अरे, हा, बरं। कारण डोकरी की। कतेर? डोकरी कतेर रो? आबाळे बाई। पदिया। ये गीत बाई नाही। हा, हा। नायक साहेबेरी बेटी आहे। या मन काही कमी। जन्मभर बापेर घरच बेटी। काही कमी छे। बरे। अब अशा गीत छे नी। हा, हा। अब गीत कसे आगे? एवढी कोणी आहे म्हैसार गामे सामू? हा, एवढी आगे। काही पाणी पडे जोर। तू का पडो रे? यंगळ नाट्य बजेता। ओ वेंगळ नमतो कोल्हे। कशेन थोडं डायरेक्ट चुलेम नाक दे हानू। पण काटेन गई। हा? काटा म्हणजे जोरदार। पुरुषोत्तम जाधव, ये मार भाऊ सामुती। अरे वा, मसोला तांडा, 51 रुपया मानधन आहे, छोरा त्यांचा बारी चालू विषय सुरू। आणि हा? काय करू तुमा? का रे? वलमा, बलमा, पतिया, साजना, मोना, कतरा कच मालकी, काय काय कच? हो बा, मन मालक जीवन। तुझं काय काम विषय? वतरा भले कोण ध्यान रखाडच? काही काही बाई बोलच मनक्यान, हा, मोजाई नाही होता। बापरे। अब तार भेन म्हणा, 36-35 नावे ध्याकारच। साजना, मोना, बलमा, काना, वलमा, यलमा, टुलमा, बकमच करतो। उंदरा, उंदरी, हा? उंदरा, पच कमी येतो का उंदरा, उंदरी के? रोज 2 किलो लटान 3 किलो भलामा लागरेस मरच्या, मग नजर काढे, नजर काढे। कारवार। म्हणजे? तोल केर नजर लागे वाळा। संगीता रंग के? हा। वर जाती मोठा मुंडा करून मग। तरीची मत तू। का? हा, हा। आणि का बरं? काय करू तुम्हा? का रे? पतिया एकली ना? बेडो उपडेनी रे। हा। हा। एकल्याची भक्ती वेनी। वेनी, वेनी। भक्तीन दिलो छावच। हाव। भजन साधा छेनी आणि हा, हा। आणि हा भजन पॉइंट लायर छ। ला, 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 ला। संसार सारी जग किदे। से किदे। पण जेन सामकी माता कच। हाव। असो संसार कोणी किदो? कोई, कोई। काळभुर। हाव, रंगेन। रंगेन काळभुर। हाव। हा। मग अंगेर बाप बारी। कोणी, कोणी केरो रे? अंगेर जन्मे माईरच पुतकाळी हात करून। हा? दापन्न कुटी मग। पण आडोच बोलत, आडोच बोलत, सत्यानाश आहे। पण तार सगळी पसंत कोणी करी महाराज मग? तू? अतरा उतरा पण पसंत करी। तू छो बाल बच्चा थोडं मन धणी करी। घर पोसरो तू, घर तार मेहनत केन करे त्या गाडी? पटवारी। मनकत लेरी ती। पण तार बाप हुशार कर मार नंबर लागो। हा। हे तो तू कर लागो तो लागो। पेलो मला आपो हटो फरेन गया। मांडवा पूजन मार्ग नाहीच नाही रे। काय नाही? मातनो गोतनो वागारे करू। बापरे। मग ओरे पर नवनी काय देणो? हा। हा। अनुकरण दी बाल बच्चा असतो सताई मग। बापरे। खूपेला काढो मग। बाल बच्चा तोन वेग, ओन वेगे। मन। तू पेटी दिरेस नाही? मरुनी। तार भेद माटी रे नी। काय वाटे नी की बोलायचं। आणि आपको कसं पटवारी नाही ते करणं, धाशा ती कसं पटवारी कर। का? तू खासच शिकत। तो मिनार मिना पगार करतो तो। तू तो रोज लायची बलमा। हा? बलमा। यानी? साजना। आहा। मौना। आहा। दिलवाले। बापरे। दिलवाले म्हणजे पिक्चर नाम केलं काय? हा? हा, बरं। अरे, हा। काय केलं तू? का रे? पहिल भजन पाहिजे प्लेयरचं। हा। संसार सामकी माता आणि जेता भाया। अरे वा। कदाई ब्युटी पार्लर करेन की कोणी? हा, हा। चेहरा धराई कोणी? कोणी रे। हा? वा। लोकोन याडी कच। प्लेकिंग किती कोणी? प्लेकिंग। प्लेकिंग बकबरे को। याडी का कच वा? अब याडीन याडी केनी। हा, हा। बापेन? बाप केनी। काही कच? बापेन डॅडी। हा। मम्मी। मरी मराई भुतडी। मम्मी। मरी मराई भुतडी। पप्पा। डेड बावडी। पण सामकी याडी ना? याच की। का? संसार कसो चलाई? हा। येदूर नाही? ही। दिदन झकडक पकडन पण पप्पा। वा रे वा। पण संसार कसं काय? काही नाही रे। स्वर्गाती सुंदर याडी। सांभळी बाई भजन। देखनी बाई भजन। येन कच काय? येन के। सोने सरीक सजाई संसार। वा रे वा। अनिल? हा? आबाई बाईच। छनीच। तार भेनेन को मग पामण जर घर आहे। वा। मार नामे पर। काई करेरो? हा, एक गिलास पाणी दे रे। हात पग धोन पाणी देरो। देरो। चहा मेल देरो। मेल देरो। हा? हा। टाइम जर पामणे देतो जेवण वाढ देरो। वाढ देरो, करा देरो। पामणे हात पग धोन पाणी दे नाकी। दे नाकी। आणि चहा छोड दी। छोड दी। अब चहा छोडे बाई काई काम छ? हा, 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 हा। स्टेशन बोलेरो। वा रे वा। छोरी, हो। साखर्या नाकी का? पामणो बेटो जरून चहा चाटती ही नाही। सारी खरे। छोरी, हो। अतरा केल जोर जाणार रे? छोरी। तू हातेन चाटू कर। केल चाटू? तो ना। तो चहा पिरोची काई तू? पकडिया, खाटो बडस। अनिल। हाव। अद्रक नाक, वा। पत्ती नाक, चहा पुरोजी तो पामणे ने एकादशी। पामणो देख लीधो। लेनी भ्या कला बाई चहा पिऊ नी कला। का भ्या कला? पण सुगर छ कला। सुगर छ। अतरा भलो मिठो चहा पुरोज कोण कला। हा, बरं। भ्या थांब कला गो, बात पोळी करू कला। वा, वा। पामणे लागो। हा, हा। चहा मिठो करिये, पोळी कसे मीठ करिये? करिये नी। लगेच पुरण कर नाकी। हा, हा। बाजे फेक दिनी। फेक दिनी। पंखा लगा दिनी। हा, हा। आटो वसणी। हा, हा। पुरणे मांगळी घाली, थंड होय काय चाटी। यो। हो। पोळी करू काई कला। हा, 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 हा। पातळी खायची। भगवान। आणि केतू केतू ये पोळी पुरण खाकी येरो सत्याना। वा। ये सामकी याडी के। केई नी रे। पामणो कला बाई, हा। मग पोळी खाऊ नये। हा, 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 हा। का? का भ्या? मग भुको बिस्कुटेर पुडा खान चल जाऊ कला। हा, हा। मग बकम बाई दिटो कला गो। हा, पण तार सरीक कोण दिटो? तार सरीक बाई कोण दिटो कला। काई लोक भ्या कला। एकांदी निवत तो देवेन आचो चढायस कला। हा, हा। हमार घरे भी येतो तो या कला। याडी, याडी। पहिले काम मारो। हा, हा। पचवो रोकला। शाबास। वो घरे जाऊन क्या जल्दी मरच आले। मरच। माटी का मरच? मन काई मालम? लोकच काई करू याडी, मारो जवानपणे मा चलो गो। कसे जा? तो रोक्या रे। निरा डळी खाई पुरी कसे रे काय? काई काई बाई डळी चोरीत खा जाते, काई नाही म्हणा। आता काई? मन घडकोच। हा रे। पण डळी मोजेल लावून चुडेर। हा। आता मारच जाणे। हा, हा। जाय दे नी हो। का? जे ओंदूर बाप आणि आपला बाप जेवण कसे? पार्टीशन पाडायचो। पार्टीशन कोनी? हा? बापू दसरा मा बलाय मार सुसरे ना। काई तो मा बेटा डेरिंग रे, अलग ओंदूर डेरिंग। केर केर? मार घरेर बकरा कुकू लगान हुक कर दीन। वो तो मार ससुरन मार घरे वा। वा। लनी मारा धडधडी बकरा केपर कबुलो येंदूर माला विचे। बकरा धडधडी ले। हम दोई मा बेटा लार। हा। अन बकरा मग कबुलो केर सारू ई मालम छे। वा रे वा। मग केर सारू कबूल मेलो मालम। हा? बा पेलो छोरा सीजर ने वेळो कर। हा। Scissor when, bill भरण वजी केरी लनी मारा धडधडी। वा रे वा। मग कबूल मेलो तो कोई मालम छे। हा रे। मग ओतराज वाते पूछो मग नी। हा? घर मारो। हा। बकरा मारो। तारो। कबुले आळो। तू। तराडी धणी नायक काई साथ। ओतराज वाते फ्रीसाई। हा। फेक दिनी भाडा। बापरे। अन घरे परोली ठुसुक ठुसुक। हा, हा, हा। आसो हात मारी आणि हा? कोणा फेरेर जाय दिनी। वा रे वा। ओर बापेन मार बापेन बसाड दिनी। हा, हा। मारा फोकनो। आंधळो। एवढी बेटर। हा। एकच हाडका चुचरो। हा, हा, हा। पाटी हेट मोठी। के ना? पाटी। अबे वर बापेन दे। बापेन काई? इथं आतो येतो सर बाबा। तार बापेन दे ती काय आता? शाटरान लावून तू खेळ करे का? पाटी हेटेती बोटी। हा। उचेती बोटी। बोटी। वकाळ उकळो कळजो खिशे मा। बापरे। तांडरो खादो जगो खादो न पानोळी खारो उभो उभो। हा, हा। मग लेगो लगडो भोगो। हा। आणि काय मालम? हा, बरं। लेगो चूच फेको उभे बाप मरण। मग आता काय करू होतो? लगी नाही। उकळो खारो तो कला। कळजो खारो तो। हा, चोरी ती। वकाळ उकळो। तुम्ही नाही नी मग। रुई हात राखून चोटाची तो बापू। तो तार छोरी कतरी चोटी आहे, पण अंदाज। हा, हा। पण सामकी याडी रीती दे। हा, हा। जेता भाया निंदेम सुतो। सुतो वेरो। सामकी याडी झारी लेन। उभी वेरी। निंदे माईती निंद जागी। हा, हा। सामळी? हो। की माई कला पाणी ल महाराज तू पी। शाबास। आदो पाणी रेगो। हा। रेड तो पुरती बळ। सळक जाओ। हा? वा, वा। आदो पाणी सामकी याडी। पीदी रे। वन पती पत्नी प्रेम। वा रे वा। आप काय पती पत्नी प्रेम? सर्दी वेगी तर माईना कन पण। हा, हा। पी my. शाबास। मस्त लाईचो, आवडा भलो लोटा माई। हा, हा। गिलास। वा। पीनी महाभारत मातो तरी। हा? पीनी महाराज। पीनी महाराज। हा, हा, हा। अरे पीनी महाराज। शाबास। आणि गडकीच काही को बात आहे। गडकी कोनी? हा? तुई खांदो रेट कसं? ही? तेच खांदे। आपण काय नाही, नुळा करण। उकत चढेप न गाळ, का म्हणून मागं नाक दिली करत। हा। चढेप न गाळ ही। हा, हा। हा? हा। सामकी याडी इतिहास दे। देख रे। बंजारा समाजेर संस्कृतीर गीत बोली सामकी याडी। गीत बोली सामकी। हा? हा। असो पिक्चर बोली काय? कोनी बोली? अरो कोनी तारो मन फोन ये। कतरा वेगेचा मन दन ये। 60 वर्ष वेगे। हनु कोनी कियो? हा, हा। लगे? लगत। आज भोजाईच के हमार सुरेश महाराजेन कृष्ण कन्हैया छ कची। वा। हा, सेती नानक्या छ कच, सेन भोजाई कच कच। संध्याबाई सुखराम पवार, आशाबाई नामदेव पवार, ओरो देवर। हा, 120 रुपया मानधन मळो छ, देवर भोजाई दुसरी फेरी में जाय। म्हणजे कसे भजन नको? हा, हो। आणि हा, हिरासिंग राठोड शांतीबाई। अरे, दिवा। अरे, कटाळा घाला बरं। थांब रे। हाव, कटाळा फेर। शांताबाई। शांताबाई हिरासिंग राठोड। ओर सामू कारभारी, ओर सामू 21 रुपया। कटाळा किती द्या बरं? अरे, कटाळा झोपणी, मोबडी झोपणी। काय करू तू रे? अरे, कटाळ्या डिग्री आहे वर मारतो। आणि हा। मैं तो हा, हमारो मोहन महाराज, ये माऊली सामुती 51 रुपया मानधन आये छ, और अत्यंत आभारी। चालू आणि हो। भाया तू सोनं। आमचा पितळ रे। आमचा पितळ रे। अरे बाबा। बंजारा समाजेर संस्कृती। वा। आबेर छोरीन ये गीत आयेनी। ये आयेनी। हमार आता तीच पेर आयेनी। हो, अरे वा। हमार आता तीच पेर आये। छोरीन काई बानो पेरणो? छोरी रोज। हा, हा। हाव। T shirt, jeans pant. ऊ पेर मेली। छोरी पेर मेली। हाव। हमार आता। अरे वा। आवडी दस्ती। हा, हा। पाणी काई निकळी। वा। छोरान फोन लगाव। हॅलो। अरे आय ना, हम पाणी जारी छा। कतेशी? नायकेर गल्ली। हा। एक साखी ओन आव, एक ओन आव। शाबास। दोईन एकच आव। एकच आव। बोलतं गीत वो। हाव। निकळी। अरे वा। आज तू काय रे? हा, हा। पेनार समाजेम डोकरी गीत बोल। बोल। हा, गजानन रामराव चव्हाण ठेकेदार। अरे, हो, कळंबावर समज 51 रुपये। आजीबाई हाकानी एवढी किंमत रे? एवढी आवाज दिली। हा, ओळी आव काय पण? हा, थांब रे। हा, ध्यान काय अंधारे तर काही तमाशा फोकस आव। कोई बरं अजून हाणून येतात पिसा। माणूस काढायचं नाही। हा, उचकू आणि हा। करण ध्यान रखा। वा। तीजे माई कसोटीत बोलेन छा। तीजेरच बोलेन छा। तीजेर बोलेन छा। वा रे वा। हा? हाव। आबेर छोरी तीजेर बोलेनी आणि। केर बोल री? एकच गीत अजून। कुणसो आव? हा बघ बाई बोली। हाव नी। सिटीम तीज पेरा रे कला। वा। सिटीम मेरा मांग रे कला। वा। पण गीत केन आव? मन आव। छोरी गीत बोल री समी सांजेती बाई। वा रे वा। भगवान उधर गीतेम आव। आव। आसो गीत हमारेम। हा? कुकरन आव? हमार गीत वेगळोच। कुणसो? नायकेस। ए, समा कोणी आहे काही? एवढंच काय सोय? नायकेस मेरी बेटी है। गिराईक मोकळो कर। हा, अमोलभाऊ शिवराम चव्हाण, 21 रुपया। हा, बळीराम कन्याराम चव्हाण, ओर सामू 21 रुपया। तू बेस पर धानू छो। बस बेस। मग तार कर दिमी नारू पण धिंगाणू मारे। दुष्काळ मत कर। बाई वा गप गप फरीची आता तू मारवा। अब हमारे मार छाती में चालू। नाही। असं। लग्नी न पियनी हमार पैसा के पेन पेन रे भैया। चालू को तरी नहीं। जरी पेन रे। हा, गोदीबाई नामदेव चव्हाण, भीमबाई प्रकाश चव्हाण, दोन्ही सामुती 101 रुपया। मेलो। नायक साहेबेरी बेटी है। आवडी भली अलमारी तिने। बोल, बोल। मसाले नाखी आइये। वाह, वाह। एक गिलास घोटो पाणी लाइये। पण डोकरी पूछनी बेटा। हा? काई होगो? सपना, सपना। हा? सपना, सपना आवतो मन। बाप रे। वो कळम बाप नांदुरी मा। कत नांदेची? वो झुक्या लटका मजा। याडी है। वो मैसा छोरा बोलाई डुकर मन नांदुरी। अरे, हा, हा, टाळी मत बजा। आणि बरं, कर। ए, घेतो, घेतो, घेतो। ए, सोन्या, वा। मस्त मोठो नमस्कार होतो। पण मला खरं टाकणा पडली जातो। आणि हा, मग डोकरी पूछ बेटा। हा। जो, मग जाऊ ने। का? तू याई तरी जाऊ ने। आणि मेहनत भावडी पडू छो। हा? मन कमी ने। बापरे। मग आताच रुचो। हा? कळम बाबा। हा। म्हशी तर आळेला रुचो। माना मत दे। थोडा टिको लगा मेरे भाई। तो पूछा आणि। हा। बेटा, हा। 4 एकर वावर छो तार बाप। हा बरं। ये वायाम तो काई केता नी। घणमोठ मुस्कान हीच मार। काही नाही। तार भेन मन झोपमाई, झोपमाई वर भेने छोरी वाया। हा। छोरी शिकमेली बाई फर्स्ट इयर कच। First year. वो वाते कर। बाई छोरी आजी शिक्षकन, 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 शिक्षकन। मोठ वच कच। बापरे, मोठ म्हणजे? डॉक्टरनी रूप रे, डॉक्टरनी, डॉक्टरनी रूप रे, डॉक्टरनी। मिटकीर ऑपरेशन, कुकडीर ऑपरेशन, कतरार ऑपरेशन, मनक्यार ऑपरेशन, सगळं करतो आई। अरे बाप रे। अतरी शिकी छोरी। हा। एलेन बिन फेल, फेल वेन पडी। शाबास। पण काई केन फायदोच? हा? कला आपणा मोठ अलमारी ना। मोठ। मल्ली तो अलमारी। कस? 45,500 मोठी अरमाल अलमारी मा। लोकर काय बुडरच काय अलमारी? टपली कणी रे। हा? एक टेम्पून एकलीच बेटी हो। बापरे। पण मग को तार भेने मी रे। हा। अलमारी तू छू। हा। पण फिसक की तुम अलमारी तीन वासी तार कन की। हा। लेगो टेम्पू छोड दिनो। हा। अलमारी मेल दिने। वा। आणि माई रोआ पिटी चालरी। चालरी। माई बार रोयला लागलो। तू का रो? अलमारी भरवाटनी म्हणा। हा, हा। सारी जगमग को चाले, अलमारी होटो फरेनी। काई केळो? अरे वा। बार नायकण साहेब शे बाई मन क्या डाई साडी हळदे पाणी भेळ मेली। हा। रोज गालेन चोपड री, रोज कुदी माररी, अरे वा। रोज बाटली रेडरी, रोज पिढी कुदरी। हा, हा। आणि माई छोरी गळो पकडून डोकरी गोरी। वा। जवळो, आखरी वळावळो। आणि वगळेन तार भेन गळो घाल दीन जा। भगवान। आणि छोरी लारेन दरवाजो लान चली की ना, हॅलो। हो। हळद लागरी, फुल्या गाडी लाली मैशा। हा। फुल्या गाडी। ए, गेलं, गेलं बरं रे। आज झुमक्यार मैशा। झुमक्यार मैशा। एकच मैशा थोडी ती। एकच थोडी ती। वकम हमारा। हा, निकळ गी। आणि बार चाल रो। हा, हा। साई सिंगाले। छोरी धानोरापर्यंत मंगरुळ लांडगी। भगवान। आणि वान तार भेन मार कर रोरी। का? रोरी जशी लांबो पडगो। तू कसेन पडगो? छेजनी काय पडगो म्हणजे? हा? 5 रुपये शेकडार पिसा। वा। आवडी अलमारी होटोतच काय? दे रे। आणि टेम्पो मळो कोण? आहा। अलमारी तिथं री कटाळ्या मारन फोन। बोल। अलमारी होटो। वा। बंद, बंद। हा? अरे, 5 वाजता निकळा। 5 वाजता तरी। हा, महाराज क्रीडा मंडळ अनुषाबाई चरण चव्हाण समती 21 रुपया। पिवाबाई काळू राठोड समती 21 रुपया। पर्वताबाई शिवलाल जाधव समती 10 रुपया। यमुनाबाई रामराव पवार समती 10 रुपया। अनुषाबाई लोबा सिंग चव्हाण समती 10 रुपया।